बच्चों, जय हिंद। संगवारी हो, ये महीना के आखिरी गुरुवार मा हम सबके सुग्घर तिहार मा तुहर चंचल दीदी के जय जोहार। तो आवव, मजा लेवन बाल वाटिका के। इहाँ ईद हे तो अनंत चतुर्दशी के पावन परब घलो हे। इहाँ ज्ञान विज्ञान के गोठ हे, तब दुनिया के रोचक जानकारी घलो हे। अउ आज के बाल वाटिका में गीत संगीत के संगे संग जनउला ला घलोक जानना हे। संगवारी हो, हमर देश मा सबे धरम के लोग मन जुर मिल के हक हुन्नर मनात हे अउ विकास के रद्दा ला गढ़त हे। तभे तो कहे जाथे कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपस में हम भाई भाई। आज के दिन के संयोग ला तो देखव, इहाँ हिंदू अउ मुसलमान भाई मन के तिहार हा संघरा में परे हे। आवव, जुर मिल के ये तिहार ला मनावन। अउ बेरा के बात मा मुस्लिम भाई मन के ईद अउ हिंदू भाई मन के अनंत चतुर्दशी के तिहार ला तिहार कस मनावन। संगवारी हो, साल में दू खेप ईद के तिहार आथे। एक ठन ईद, जेकर पूरा नाम हे ईद उल फितर, ये रमजान के महीना म आथे। हमर मुसलमान भाई मन 30 दिन ले रोजा रहिथे। ये रमजान के महीना ला पवित्र महीना माने जाथे, जिहाँ सेवई के सुग्घर सुग्घर पकवान बनथे। दूसर ईद में, ईद मिलादुन्नबी में हम ये परब ला मनाथन। अउ इही परब ला इस्लाम भाई मन संसार के सबसे बड़े जश्न कहिथे। आजे के दिन पैगंबर हजरत मोहम्मद साहब के जन्म सऊदी अरब के मक्का में हो हे। कहे जाथे, इही पैगंबर हजरत मोहम्मद साहब हा अल्लाह के अवतार आय। बताए जाथे, जब अरब के लोग मन गलत आचरण में फंस गे, कतको झन नास्तिक बन गे, तब इही अत्याचार से मुक्ति देवाए बर पैगंबर हजरत मोहम्मद साहब के अवतार होइस अउ हजरत साहब ईश्वर के संदेश ल दिस। पैगंबर साहब कई दिन ले मक्का के एक पहाड़ी, जेला अबलन नूर कहिथे, उहंचे रहय अउ ईश्वर के इबादत करे। पैगंबर हजरत साहब खुदा के हुकुम से जे धर्म के स्थापना करिस, उही धर्म ला इस्लाम कहिथे। संगी हो, अउ इही ला कलमा कहे जाथे। आज के ईद म मोहम्मद साहब के जीवन अउ शिक्षा के संदेश हे। मोहम्मद साहब इस्लाम के आखिरी पैगंबर आय। आज के दिन मस्जिद में जाके पवित्र कुरान पढ़े जाथे। भाईचारा के संदेश फैलावत तीन बार गला मिलथे अउ रंग रंग के पकवान खा के जश्न घलो मनाथे। ओइसनेच आज हिंदू भाई मन अनंत चतुर्दशी मनाथे। आजे गणेश भगवान के विसर्जन करे के विधान हे। इही अनंत चतुर्दशी में हमर छत्तीसगढ़ के किसान भाई मन घलो तिहार मनावत हे अउ अपन किसानी काम ला बंद रखथे। आज इही ईसाई भाई मन चाउर पिसान के चीला बना के अपन खेत डोली में जाके अन्न माता के पूजा करथे, चीला चढ़ाथे। अउ इकर मान्यता हे कि आजे के दिन धान के फसल में गर्भधारण के संस्कार होथे। आजे के दिन धान गरभाथे अउ पोटराथे। हमर हिंदू भाई मन आज भादो महीना के शुक्ल पक्ष में 14वीं तिथि में अनंत चतुर्दशी मनाथे। अनंत भगवान के पूजा करथे। ये अनंत भगवान, भगवान विष्णु के ही अनंत रूप आय अउ पूजा में धागा के 14 गठान पारे जाथे। ये अनंत भगवान के व्रत करे से अइसन मान्यता हवे कि मनवांछित फल घलो मिलथे। संगवारी हो, हमर गांव भक्ति के गंगा मा सरोबोर हो गे हे। आज लइका मन के संग में सियान मन घलो गणेश बइठार के पूजा आराधना करत हे। अब ये विघ्नहर्ता आय, तो संगवारी हो, आवव गणपति महाराज के आराधना में अशोक कुमार साहू अउ देवकी जंघेल ह घात सुग्घर गीत परोसत हे। तो आवव हमू मन गणपति महाराज के ये सुग्घर गीत ला गुनगुनावन। जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में पार्वती पिता महादेवा। पिता महादेवा जी, पिता महादेवा। सुमरी सुमर के करौं मैं तोर सेवा। करौं मैं तोर सेवा, करौं मैं तोर सेवा। ए आके सभा में प्रभु काबर करो। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। गणपति स्वामी तोरे महिमा हे भारी। महिमा हे भारी जी, महिमा हे भारी। छोटे छोटे लइका हन तोरे रखवारी। तोरे रखवारी जी, तोरे रखवारी। शरण परे हे दया नजर करो। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। सक नइ हे हूम धूप अउ सक नइ हे सेवा। सक नइ हे सेवा जी, सक नइ हे सेवा। गरीब के भेंट ये दे गुर के कलेवा। गुर के कलेवा जी, गुर के कलेवा। हाथ जोड़ बिनती हे गहन करो। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। ए विघ्न हरो हो, विघ्न हरो, विघ्न हरो हो, विघ्न हरो। जय हो, जय हो, जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। जय हो, जय हो गणपति महाराज, शरण में हों विघ्न हरो। शरण में हों विघ्न हरो, शरण में हों विघ्न हरो। संगी हो, अभी हमन सुनत रहेन गणपति महाराज के गीत, जेला स्वर दे रिहिसे अशोक कुमार साहू अउ देवकी जंघेल हा। संगी हो, ज्ञान विज्ञान के गोठ ला सुन के हम चेतलग होथन। हमर में ज्ञान के संचार होथे, देश दुनिया के जानकारी होथे। तब आवव सुनन ज्ञान विज्ञान के गोठ म कंप्यूटर हमर संगवारी, जेकर वार्ताकार हे तेजराम साहू ह। जय जोहार संगवारी हो, जय जोहार बच्चों। आज हमन एक ठन अइसे विषय के बारे म चर्चा करे बर जात हवन, जेकर विषय म हम सबो ला जाने अउ समझे के आवश्यकता हे। विषय हे कंप्यूटर हमर संगवारी। हर काम म जे हमर साथ देथे, उही ला हमन संगी कहिथन। अइसने ही हमर तकनीकी संगवारी कंप्यूटर हरय। चलो संगवारी हो, आज कंप्यूटर के बारे म जाने के पारी आय। बच्चों, अतीत म अइसे-अइसे आविष्कार होए हे, जेन हर मनखे जात के दिनेच ल बदल दीच। अइसने ही एक ठन महत्वपूर्ण खोज हे कंप्यूटर के। एकर खोज ले हमर रहन-सहन म गहरा प्रभाव पड़े हे। आज चारों मुका कंप्यूटरे के राज हावय। हमन कहि सकथन कि आज हमन कंप्यूटर के जुग म जियत हन। आज के ए मशीन जुग म जम्मो डहर ले कंप्यूटरे म निर्भर होगे हन। चारों मुका बस कंप्यूटर के ही प्रयोग होवत हे। गोठ चाहे हमन रेलवे आरक्षण के करन या हवाई जहाज संचालन के, अउ चाहे करन कार्यालय के या फिर युद्ध के मैदान के, हर जगन बस कंप्यूटर अउ बस कंप्यूटर के राज हे। सही कहिबे त तो कंप्यूटर के बिना आज के आधुनिक जिनगी के कल्पना करना घलो मुश्किल हे। जिनगी के शायद ही कोनो अइसे क्षेत्र होही, जिहां कंप्यूटर ला बउरे नइ जात होही। ए कंप्यूटर के ही महत्ता हरय कि आज छोटे-छोटे लइका मन घलो कंप्यूटर ला चलाए के बारे म जानथे। आजकल तो लइका मन कंप्यूटर म पढ़थे लिखथे, गेम खेलथे, चित्र बनाथे, अउ ते अउ कंप्यूटर फिल्म घलो देखत रहिथे। अइसन महत्वपूर्ण खोज कंप्यूटर के बारे म हम सबो ला जाने अउ समझे के जरूरत हे। एकरे सेती इहाँ हमन कंप्यूटर के बारे म चर्चा करत हन। बच्चों, ध्यान से सुनहू अउ समझहू। सबले आघू सवाल हवय कि कंप्यूटर होथे काय अउ कंप्यूटर कहिथे काला? त जवाब होही कि कंप्यूटर एक इलेक्ट्रॉनिक उपकरण या मशीन हरे, जेकर उपयोग गणितीय गणनाएं करे म करथन। जेन कैलकुलेटर उपयोग हमन सामान्य हिसाब किताब म करथन, उहू हर एक प्रकार के कंप्यूटरेच हरे। सही म तो कैलकुलेटर एक प्राथमिक कंप्यूटर हरे, जबकि आधुनिक कंप्यूटर हर कैलकुलेटर के ही सुधरे हुए रूप हरे। जेन काम ला कंप्यूटर करथे, उही काम ला हमन खुदे घलो कर सकत हन। फेर अंतर हे त बस गति के। कोनो एक गणना करे बर हमन ला जिहाँ कुछ पल लगथे, उहें कंप्यूटर हर पल भर म लाखों गणनाएं कर लेथे, जेकर सेती समय के भारी बचत होथे। आजकल तो अइसे अइसे कंप्यूटर बन गे हे, जेहा 1 सेकंड म ही 6 अरब तक गणनाएं कर लेथे। अइसे अत्यधिक तेज कंप्यूटर ला सुपर कंप्यूटर कहिथे। बच्चों, जतका समय हमन कोनो बात ला सोचे म करथन, ओतका समय म तो कंप्यूटर अपन काम घलो कर देथे। तेजी ले तो काम करथेच, अउ कंप्यूटर के दूसर सबले बड़े विशेषता होथे एकर गणना के शुद्धता। कोनो भी जोड़ घटाना, गुणा भाग म हमन से भूल चूक हो सकत हे, फेर कंप्यूटर ले कभू भी भूल चूक नइ होवय। कंप्यूटर के माध्यम ले करे गणनाएं पूरा तरीका ले सही होथे। बच्चों, अउ ते अउ, कतका मजा के बात हरे ना कि गलती के पुतला मनखे के द्वारा बनाए गे कंप्यूटर हर कोनो प्रकार ले गलती नइ करय। आजकल चारों मुका इंटरनेट के हल्ला हे। इहू इंटरनेट घलो कंप्यूटर के सहायता ले चलथे। इंटरनेट के माध्यम ले हमन संगवारी मन सो अइसे गोठ बात कर सकत हन कि जइसे आघुच म आमने सामने बइठ के गोठियावत हन। मनखे हर लगातार काम बूता करत करत थक जथे, फेर कंप्यूटर कभू नइ थकय। एहर लगातार लंबा समय तक काम कर सकथे। कंप्यूटर करा अपन सोचे समझे के शक्ति नइ रहय, एहर तो प्रोग्रामिंग के हिसाब ले काम करथे। कंप्यूटर एक इलेक्ट्रॉनिक मशीन हरय, एकर सेती एहर बिजली ले चलथे, फेर एमा बिजली के खपत बहुत कम होथे। आजकल कंप्यूटर ला बैटरी, यूपीएस से चलाए जाथे, ताकि बिजली के तीव्रता ले उतार चढ़ाव ले बचाया जा सके। बच्चों, अउ जेन आज के कंप्यूटर के द्वारा संचार के क्षेत्र म एक क्रांति जइसे आ गे हे। ईमेल, फेसबुक, व्हाट्सएप अउ ट्विटर जइसे माध्यम ले हजारों मील दुरिहा बइठे अपन सगा अउ संगवारी मन सो बहुत ही कम पइसा अउ समय म अपन संदेश भेज सकत हन अउ ग्रहण घलो कर सकथन। इंटरनेट के माध्यम ले मनखे हर सबो प्रकार के जानकारी के आदान प्रदान विश्व के कोनो भी करा कर सकत हे। वास्तविक रूप में इंटरनेट के विस्तार असीमित हावय। त कंप्यूटर के इही जुग म एक विशेष दुनिया के रूप में देख सकत हन। यह न केवल सूचना के आदान प्रदान बर संभव बनाथे, अउ ते अउ मनखे ला निजी समय अउ जल्दी के अनुसार ले घलो नवा जानकारी हासिल करे बर सोनहा अवसर प्रदान करथे। बच्चों, अब हमन विद्यार्थी हरन अउ शिक्षा म कंप्यूटर के महत्व ला अब समझबो। आप सबो ला पता हे कि शिक्षा के दौर म कंप्यूटर के बहुत बड़े हाथ हवय। आज के समय म हर ठउर म जिहां हमन शिक्षा ग्रहण करे ला जाथन, उहां सबो झन ला कंप्यूटर द्वारा शिक्षा प्रदान करे जाथे। आजकल तो सबो संस्थानों म डिजिटल लाइब्रेरी हर पुस्तकालय के जगह लेवत जात हे। आज तो छोटे-छोटे लइका मन ला घलो कंप्यूटर के बारे म बताए अउ पढ़ाए जात हे। अइसे करे ले सबके ज्ञान हर बहुत तेजी ले बाढ़त हवय। बच्चों, अब हम कंप्यूटर के इतिहास के बारे म जानबो, काबर कि इतिहास के बारे म जानना बहुत जरूरी हवय। त सन 1833 म ब्रिटेन के वैज्ञानिक चार्ल्स बेबेज हर एनालिटिक इंजन के आविष्कार करिस। इही एनालिटिक इंजन के आधार ले ही बाद में कंप्यूटर के विकास होइस। एकरे सेती चार्ल्स बेबेज ला कंप्यूटर के जनक कहे जाथे। बच्चों, ध्यान से सुनव, कंप्यूटर के जनक कोन ला कहिथे? चार्ल्स बेबेज ला कंप्यूटर के जनक कहे जाथे। एकर ले पहिली सन 1640 म फ्रांस के वैज्ञानिक पास्कल द्वारा गणना ला सरल बनाए बर कैलकुलेटर के आविष्कार कर डरे गे रिहिस। कैलकुलेटर हर वास्तव में कंप्यूटर ही रिहिस, काबर कि ए मशीन ले गणना करे जात रिहिस। सन 1937 में हार्वर्ड विश्वविद्यालय के हावर्ड एकिन हर मार्क 1 नाम के एक कंप्यूटर के निर्माण करिस। वास्तव में इही प्रथम कंप्यूटर रिहिस। सन 1946 म अमेरिका के पेंसिल्वेनिया विश्वविद्यालय में प्रथम डिजिटल कंप्यूटर बनाए गिस। एला इनियाक नाम दे गिस। ए डिजिटल कंप्यूटर म निर्वात ट्यूब के इस्तेमाल करे गिस, जेकर वजन 30 टन रिहिस अउ एकर आकार अतका बड़े रिहिस हवय कि आज जइसे एक ठन कुरिया के बरोबर रिहिस हे, बहुत बड़े आकार रिहिस हे। अउ कंप्यूटर के जेन प्रकार हे, आकार अउ क्षमता अउ स्मृति के आधार ले कंप्यूटर के प्रकार हे Micro computer, portable computer, mainframe computer, super computer अउ मिनी कंप्यूटर। आज नवा नवा युग में अइसे विकास होवत जाथे कि आज छोटे छोटे कंप्यूटर बने ल धर ले हे। जय जोहार संगवारी हो, जय जोहार बच्चों। संगवारी हो, अभी हमन सुनत रहेन ज्ञान विज्ञान के गोठ में कंप्यूटर हमर संगवारी ला। ये वार्ता बड़ा रोचक रिहिस हे, अउ हम सब ला सुने सुने ल भात रिहिस हे। तो अब बारी हे गीत के, अउ ये गीत आय जनउला जानव, जेला स्वर दे हे खेमराम सिन्हा हा। जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, नइ बता सकबे ते देबे का, का, का? संगी रे संगी, मोला तैं बता देबे का? संगी रे संगी, मोला तैं बता देबे का? जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, जनउला जनावत हँव, मोला तैं बतावत हस। नइ बता सकबे ते देबे का, का, का? संगी रे संगी, महूँ तोले बतावत हँव गा। संगी रे संगी, महूँ तोले बतावत हँव गा। नदिया के तीर तीर चल बोकरा। कइसे? नदिया के तीर तीर चल बोकरा। का होगे त? पानी अटा गे रे मर बोकरा, पानी अटा गे रे मर बोकरा। ये हा नहर कथे बता, बता, बता। बताहूँ ना त। बता ना भाई। सांप। नहीं। बिच्छी। नो हे। ले भाई, का हरे तिही बता। दिया ताय। संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का। संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का। जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, नइ बता सकबे ते देबे का, का, का? संगी रे संगी, महूँ तोले बतावत हँव गा। संगी रे संगी, महूँ तोले बतावत हँव गा। नानचुन टूरा, गोटानी असन पेट। का? नानचुन टूरा, गोटानी असन पेट। हाँ। कहाँ जाबे टूरा, रतनपुर देश। का? कहाँ जाबे टूरा, रतनपुर देश। ये हा नहर कथे बता, बता, बता। आलू। नो हे। पियाज। नो हे। त का हरे ले भाई बता। नरियर। संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का। संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का। जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, नइ बता सकबे ते देबे का, का, का? संगी रे संगी, तोला मैं हरा देहूँ या। संगी रे संगी, तोला मैं हरा देहूँ या। सुलु सुटकुनी फुनगी में गान। का? सुलु सुटकुनी फुनगी में गान। नइ जानही तेकर नाक के लगान। भैया। नइ जानही तेकर नाक के लगान। मखना। नहीं। जाम। नहीं। रमकलिया। नहीं। गोंदली ए, गोंदली। संगी रे संगी, तोला मैं बता देहूँ ना। संगी रे संगी, तोला मैं बता देहूँ ना। जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, नइ बता सकबे ते देबे का? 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 संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का? संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का? बोवत देखेंव बटुरा जामत मा कुसियार। अच्छा। बोवत देखेंव बटुरा जामत मा कुसियार। 2.5 महीना के छोकरा दाढ़ी मेछा मा होशियार। 2.5 महीना के छोकरा दाढ़ी मेछा मा होशियार। ये हाना हरे का ते बता, बता, बता। मिर्चा। नोहे। पताल। नोहे। त का हरे ले भाई बता। जोंधरा ताय। संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का? संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का? जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, जनउला जनावत हँव, तोला मैं बतावत हँव, नइ बता सकबे ते देबे का? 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 संगी रे संगी, महूँ तोला बतावत हँव का। संगी रे संगी, मोला तैं बतावत हस का? संगी रे संगी, तोला मैं बता देहूँ ना। संगी रे संगी, मोला तैं हरावत हस का? संगी रे संगी, तोला मैं बता देहूँ यार। संगी रे संगी, तोला मैं हरा दूँ यार। संगी हो, अभी हमन सुनत रहेन गीत, जेकर बोल हे जनउला जानव। खेमराम सिन्हा अउ संगवारी मन के गाए ये गीत घात निक लागिस। संगी हो, दुनिया में एक से बढ़ के एक कतको अकन रोचक जानकारी हे, जेला सुन के हम सब दंग रहि जथन। तब आवव सुनन ये रोचक जानकारी ला। संगी हो, जावन में जब दूध ला डालबे, तहन दूध ह दही बन जथे। फेर सोचो, ऊंट के जो दूध हे, ओकर कभू दही जमबे नी करे। इही संग म अउ देखथन, हम सब मनखे के जीभ के रचना अइसे आय, जेहा चोट मोट, जले कटे में हमर शरीर के अन्य अंग ले जल्दी से ठीक हो जथे। उसनेच अउ देखथन, 6 महीना के उमर तक के नान्हे लइका मन जब रोथे ना, तब ओकर आँखी ले आंसू ह नइ निकले। अहू एक ठन आश्चर्यजनक रोचक जानकारी हरे। अउ उसने देखन, चांटी मन ह कभू सुतबेच नइ करे, ओकर पास फेफड़ा ह नइ हे। अउ देखथन संगवारी हो, जे घड़ी ह बंद पड़े रहिथे, वो घड़ी घलो 24 घंटा म दू घांव सही समय ल बताथे। उसनेच मंदरस एक अइसन प्राकृतिक द्रव्य आय, जेहा कभू भी सड़े नहीं, हमेशा तरोताजा बने रहिथे। उसनेच अउ देखन, 1 से लेके 100 तक के संख्या ला जब जोड़बे, तब ये सब जोड़ हा 5020 होथे। तो संगी हो, उसनेच अउ देखथन, हम सब अतना सुतथन कि 25 साल हमर सुतेच म बीत जथे। अइसन वैज्ञानिक मन शोध करे हे कि हम जब सोथन, तो अगर सबो ला गिनबे, तो 25 साल के उमर हमर सुतेच में निकल जथे। उसनेच जेन विद्यार्थी मन अपन जगह ला बदल बदल के पढ़ाई करथे, ओ विद्यार्थी हा एक जगह बइठ के पढ़इया विद्यार्थी से जादा होशियार होथे। त संगी हो, तहू मन आज से ये टिरिक ला अपना लो, एके जगह मत पढ़ो, थोड़ा बदल बदल के घूम घूम के पढ़ो, ताकि आपके दिमाग हा तरोताजा बने रहय। उसनेच हमर देश के नाम हस्तिनापुर के महाराजा दुष्यंत अउ रानी शकुंतला के पुत्र भरत आय, जेकर अतेक वीर रहय, ओहा शेर के संग म खेले अउ बेरा परे में शेर के मुंह के दांत ला घलो गिने अउ ओकर नाम से ही हमर देश के नाम भरत से भारत पड़े गे हे। तो संगी हो, अभी हमन रोचक जानकारी ला सुनत रहेन। अब आवा सुनन कुलेश्वर ताम्रकार के गाए ये गीत डिगडिगा डिगा ला। कनिहा मा ले ले भौजी माड़ित जाही पीरा, दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। हे दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। लइका ला खेलावय वो मिलके माही पीला। अरे कनिहा मा ले ले भौजी माड़ित जाही पीरा, दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। गोरसी के आगी खप गे, हाथे ललियाए गे। पाँवे मा फोरा पर गे, घुंघरू बजाए के। आँखी में आंसू आगे, काजर जंजाए के। हो! दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। हे लइका ला खेलावय वो मिलके माही पीला। अरे कनिहा मा ले ले भौजी माड़ित जाही पीरा। दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। बाबू के नानी आहे दुल्हा बनाए बर, संगे मा नाना आहे टीका लगाए बर, भैया के सारी आहे झुलना झुलाए बर। हे! दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। अरे लइका ला खेलावय वो मिलके माही पीला। कनिहा मा ले ले भौजी माड़ित जाही पीरा। दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। देवर बलैया लेवय ननंद ले चूमा। बूढ़ी दाई के घलो मटकत हे कनिहा। दादी हा भाव देवय बाबा के नचना। हे! दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। लइका ला खेलावय वो मिलके माही। संगी हो, अभी हमन सुनत रहेन कुलेश्वर ताम्रकार के गाए ये गीत ला। तो मोर नान्हे संगवारी हो, बेरा घलो अखियावत हे, अउ वहू बतावत हे कि चंचल दीदी, बेरा हो गे हे, तो अब देवव अपन चंचल दीदी ला बिदा, अउ चिट्ठी लिखे बर झन भुलाहू संगवारी हो। आप मन के चिट्ठी के हमला अगोरा रही, तो आप मन अपन नान्हे नान्हे हाथ में सुग्घर सुग्घर चिट्ठी ला जरूर पठोहू। अब देवव अपन दीदी ला बिदा। जय हिंद। बच्चों, जय हिंद।